यीशु मोर दिल। जीवन। जीवन मेरा तुझे समर्पण हो। मेरा ये जीवन दान तेरा तूने मुझको दिया, मेरा ये जीवन दान तेरा तूने मुझको दिया। ग्रहण कर लो भेंट मेरा, लाया हूँ बेदी के पास। ग्रहण कर लो भेंट मेरा, लाया हूँ बेदी के पास। जीवन मेरा तुझे समर्पण हो, जीवन मेरा तुझे समर्पण हो। सब कुछ तूने मुझको दिया, कभी न मुझको निराश किया। सब कुछ तूने मुझको दिया, कभी न मुझको निराश किया। ग्रहण कर लो भेंट मेरा, लाया विवेक और बुद्धिमानी से तुम्हें चराएंगे। पिता और पुत्र और पवित्र आत्मा के नाम पर। हमारे प्रभु यीशु ख्रीस्त की कृपा, ईश्वर का प्रेम तथा पवित्र आत्मा का साहचर्य आप सबों के साथ हो। ख्रीस्त में प्यारे आदरणीय फादर विपिन किशोर मीन, पलोटाइन समाज के प्रोविंशियल सुपीरियर, आदरणीय father Patras Lakra, congregation of missions CM समाज के provincial delegate, reverend father Louis Tete, reverend father Ajay Kumar Jojo, Pallottine समाज के provincial councillors, reverend father Joseph Topno, Sundargarh deanery के डीन और गईबीरा पारिस के पल्ली पुरोहित, उपस्थित सो फादर मन, उपयाजक मन, उपयाजक संजीव लकड़ा, उपयाजक संदीप सोरेंग, उकर आयो आबा और भाई बहन मन, सब सिस्टर मन, ब्रदर मन और सब आयो आबा भाई बहन और बेटा बेटी मन, इस समय के पवित्र समय जहां आबा परमेश्वर अपन प्यार दुलार से हमरे मन के इस समारोह में भाग ले जक लगेन हमरे मन के बुलायना और या कहे खोजेन कि हमरे मानुकर चुने हुए प्रजा बेटा बेटी मन की और इस समारोह के द्वारा परमेश्वर और एक बार हमरे के अपनाइन, हमरे मन के घोषणा करें, हम आज परिचय है के ओके बताएं कि हमरे मान उकार चुनाल पवित्र जाति, पवित्र प्रजा और उकार याच किया गोष्ठी है कि जेकर द्वारा परमेश्वर हमारी उपस्थिति के द्वारा ये दुनिया के पवित्र और ये दुनिया के आशीष और ये दुनिया में कर मुक्ति कर कार्य के संभाग ले जा और आशीष पावे लगे। अपन अपन मतलब मन के रहो रखा, न केवल दुईजन उपयाजक लगे समर्पण के दिवस के हमारे सब ख्रिस्तीय भाई बहन मन के इस समारोह में जो उपस्थित है हमारे समर्पण दिवस के जहाँ हमरे मान अपन बुलाहट के आधारित अपने के होश समर्पित करेला और बुलाहट में स्थिर और कर पुख्ता और ईश्वर के महान योजना के पूरा करे लगे हमरे हो संकल्प ले जिला। तो चलो हमार जे पाप गुनाह जे कमजोरियां है के उस के हो याद करा कि करुणा दयालु परमेश्वर इस समारोह में हमरे मन के क्षमा करवाए, पवित्र करवाए और उकर पवित्र आत्मा कृपा वरदान से हमरे मन के शक्ति संपन्न करवाए। विशेषतः उपयाजक संजीव लकड़ा और उपयाजक संदीप सोरेन को पवित्र आत्मा के द्वारा व्यंजन करके एक पुरोहित हिसाब से वो मन के अभिषेक करवाए। तो कर लगे चलो पश्चातापी हृदय से ईश्वर से क्षमा मांगा और इस समारोह के राशि कृपा पर कहे पावे लगिन हमरे मान अपने आप के तैयार करा। सबके।